अबे मोर मंजन कहाँ बे? दे ना बे साले, चुलुप लागत साले, मंजन घसुकत हों त। अबे घोचू, कैमरा चालू हो गया बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के स्वागत करथों मोर न्यूज कांदालधर में। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हों एक झन कुकुर के बारे में, जेकर नाम है संजय सर हा। अउ ओकर सेटिंग ओला छोड़ के भगा गे। ये सदमा वो कुकुर बर्दाश्त नहीं कर सकत हे। अब संजय सर हा इतना पागल हो गए कि अब वो गली के कुतिया मन ला लाइन मारथे अउ ओकरे मन सन शादी करना चाहथे। संजय सर हा के जो शकल है ना, वो कुकुर ले ऊपर हावे। वो यूट्यूब के हर वीडियो में कमेंट मारथे अउ बोलथे कि भाई ते मोर सेटिंग ला ढूंढ दे, मैं पूरा छत्तीसगढ़ में टकला होके घूमहूँ। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जाने माने गांव भूलन डबरी, जिहां अभी बाढ़ के समस्या देखे गे हे। तो मैं आए हों संजय सर हा के बाबा करा, जेकर से मैं भी बात करने वाला हूँ। राम राम बाबा। अबे टकलू उठ ना बे। अरे यार, बाढ़ आ गए भैया पूरा गांव में। तो देख सकते हो संगवारी हो, इही हरे संजय सुरहा के बाबा। तो संगवारी हो, भूलन डबरी में आए ये बाढ़ से संजय सुरहा के कोई पता नहीं चल पात हे, लेकिन ओकर दाई ह पानी में बोहा गइस हे कहात हे। और इही चक्कर में दो ठन टेटका, एक ठन मेचका और पांच ठन कुकुर के मौत हो गए हे और चार ठन ढोरिया सांप मन अभी भी लापता हवे। तो आओ संगवारी हो, रिपोर्टर कंधा सिंह से लाइव जुड़थन हमन हा। 9 बज गए। जी हाँ संगवारी हो, हमन कंधा सिंह से लाइव जुड़ चुके हन। अबे कंधा सिंह, आवाज सुनाई देथे बे? अबे कंडेरवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमर गांव भूलन डबरी में बाढ़ आए हे। उहित बे ढोरिया सांप। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संवाददाता कंधा सिंह आज कितना बड़ी उपलब्धि हासिल करे हों, आप मन देख सकथो। मोला ये बात ला बताते हुए बहुत ही खुशी होथे कि मैं छत्तीसगढ़ के सबसे जहरीला और खतरनाक इच्छाधारी ढोरिया सांप के खोज करे हों। अबे घोचू, अजगर सांप है बे। संगवारी हो, हमर गांव में बाढ़ आए के कारण नेताजी ला भी बहुत ही परेशानी होथे। तो ये अपन सेटिंग से मिल नहीं पाथे, एकर सेटिंग के नाम बसंती है। बसंती ला आप मन तो देखे हो वीडियो में। अबे साले घोचू, मोर बसंती आइटम के बारे में एक शब्द मत बोलते, बता देथों मैं। त कैसे नेताजी, हाँ मोला बता देना, तोर सेटिंग कहाँ मिले बर बुलाए हे तोला? आई। अबे घोचू, मैं मुतू करे ल जात हूँ। तो संगवारी हो, हमर गांव के इतिहास में अइसन पहली बार होए कि पूरा स्कूल में पानी भर गए हे। अइसन समस्या हमन पहली बार देखत हन भाई। संगवारी हो, बहाव इतना खतरनाक है कि चप्पल तो चप्पल, आदमी घलो बोहा जही साले ह। तो संगवारी हो, ये लड़का इही स्कूल में पढ़थे, तो बता भाई, तुम्हारे स्कूल में पानी भर गया, तोला कैसे लगत हे? भाई, मोला करा जोर से दुक्की लगत हे, दुक्की। अबे हाँस तो बे साले हो, पढ़ीना मछली धरत रहे हों। अबे साले सरहा, तोरे सेती गिरे हों मैं। तो संगवारी हो, रात होने वाला है, तो हमला रात होए से पहले यहाँ से निकलना है। तो धीरे धीरे मोर पीछे आओ और संभल के आओ, नहीं तो तुमन कहू कंधा सिंह गिरा दिस मोला इसे कहिके। जोर का झटका है, जोरों से लगा, हाँ लगा। उम्र कैद की सजा। तो संगवारी हो, हमला यहाँ से बाहर निकले बर ये लकड़ी के उपयोग करे ल पड़ही, बहुत ही हल्का है। अबे क्या रास्ते में साले टिकटॉक बना रहा है तू? अबे ते खसक बे साले, तोर काम करते हैं। अबे नानचुन हवा साले, देख के रेंग बे, खिसल विसल जबे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।